बोलो दत्तात्रेय भगवान की जय हो। बोल जगत गुरु शंकराचार्य जी महाराज की जय हो। गुरु ब्रह्मा और गुरु विष्णु, गुरु ब्रह्मा और गुरु विष्णु तो गुरु है देव महेश्वरम। गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो नमः। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दो। दारा धन सुत और लक्ष्मी ये पापी के घर भी हो। अरे। लक्ष्मी होणो आ कोई मोटी बात को है नी। पूरबले भो री कमाई हुवे, बांट्योड़ी हुवे और माँ बाप री कमाई पुनाई उवां री हुवे, उणूं भी मिल सके, आपरे कर्म भी मिल सके। पाछी उणने किण जगह लगावणी है और सदुपयोग कीकर करणो है, तो वा लक्ष्मी है। बाकी धन घणों कने पड़्यो है, आपां कां उए कने तो लोटे पाणी रो ही हो कोनी, उठे जान की करो। तो वा लक्ष्मी काम री कोनी, वा लक्ष्मी आ काम री है जको आपां मंदिर में और पुरुषों रे आत्माओं रे लिए समर्पण करो, वा लक्ष्मी काम री है। लेने को हरि नाम है तो देने को अन्नदान, तिरने को या दीनता, डूबन को अभिमान। तो दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया नहीं छोड़िए, जब लग घट में प्राण। एड़ी भेंट पूजा में एड़ी कोई बोली चढ़ा बढ़ा नी, संपूर्णता ऊपर ही लो, एड़ो पण आपरो सहयोग रो अंश किणी तरफ आप छोटी ओळी में भी लिखा सको, आप छूट है। भेक भगवान है, ब्राह्मण है, संत है, वैष्णव संप्रदाय है, कई संत महात्मा अठे आए, उरे आ जकी ओळी आप बोलो ने, चादर रे रूप में उरे लिफाफा में और चादर उन्हें भेंट करते, उन्हें सब आप ओळी में भी आपरी भेंट लिखा सको। आप हमारे संतों रे चरणों में भेंट कर तो उन हाथे आ मिल जाए, बोली जका बोली न उरे हाथे आ भी जुड़ जाए। बोली तो ठीक है, 2 लाख, 4 लाख, 5 लाख री हैंगों री हैसियत भी नी होवे, लेण री कमाई भी नी होवे, तो उण किणी तरह आपां ने सहयोग रे हिसाब हूँ निमित्त किणी तरह आपां बण सको। खुली ओळी लिखा दो तो बा भी इण हागी काम ही जाए। मठ है, मंदिर है, संस्थाओं है, गौशालाओं है, कई स्कूलों भी है धार्मिक, वे हैंग अपणे समाज रे हिसाब हूँ और दानदाताओं रे, भामाशाहों रे, इणी लोगों रे ही चलावड़ी चले। तो अठे भी भाई है जो खुशहाल गिरी जी महाराज ने तो धन्य है। तो आपरे बाड़मेर केंद्र ऊपर एक इतो मोटो सम्मेलन मेळो हर साल करावे। मैं तो कई बार कह्यो महाराज, मैं कह्यो भेंट पूजा वाली प्रक्रिया बंद कर दो। तो बापजी हंस्या के कई साधु आए, कई को आवे नी। मैं कह्यो एड़ी बात तो कोनी, आ जाए। तो के दत्तात्रेय जी रा उपासक है, वाने आवणो फर्ज बणे, कोई पैसा और कई कोनी। सेवा करणी भी, पैसो कने पड़े तो भी सेवा करणी दोरी है। और महाराज रे हाथे इतनी बड़ी कमेटियां जरूरी है, उण मने भी ध्यान है, आप सभी उण कमेटी में भाग लेवण वाला धर्मार्थ पुरुष हो।